तो भाई, पहले तो सबने नमस्कार। आप लोग वैसे तो देख रहे होगे भाई, क्या चला हुआ कंट्रोवर्सी, सब ने पता है। चाहे मैं भी एक बार बात बता लूँ, दो बार बता लूँ, मोस्टली लोगां ने पता है भाई इन चीज़ां का। अब देख रहे होगे भई वीडियो वगैरह मेरी आ नहीं रही, इंस्टा पे भी अपनी हम सूट की डाल दें, कोई व्लॉग नहीं आ रहा, कोई ऐसी वीडियो मैं बनाती नहीं, किसी को रिप्लाई नहीं देती। पर कई बार क्या होता है कि इंसान का ना रिप्लाई देना जरूरी होता है। और आज भी मैं गलत नहीं बोलूँगी, क्योंकि जब ये कंट्रोवर्सी चली थी, मेरे भाई ने, मेरी माँ ने, मेरी बाहणां ने एक बात कही थी, अक छोरी कान खोल के सुन ले, तेरे ते कितनी भी गलत बोले, गाली दे ले, कुछ दे ले, तू किसी को गाली नहीं देगी। अकल नाम किती खड़े, उन्नू कह दे दे, तेरी बेबे क्यूकर उन तै गाली देन लाग रही है। मखा या ए बात रही, मैं गाली नहीं देऊंगी, ना देऊं मैं। कितनी ए बोल लो, आप लोगों ने देखी भी होगी, आज जो जो भी मेरी वीडियो देख रहे हो, ए टू जेड देख रहे होगे, कि भई डेली मेरे तै गाली दी जाए, करेक्टर पे उंगली, मेरे छोरे छोरी, मेरी माँ, मेरे बाप, मेरी बाहण, मतलब म्हारे रिश्तेदार तक भी नहीं छोड़े, जिनका कोई लेना देना ही नहीं है इस चीज तै, उन तै भी गाल दी गई है। पर बात पता क्या होती है, जबान तो हर किसी को है, मेरा भी है जबान, तो कौन सा मेरी कट थोड़ी रही है। पर जब एक घर क्यां की इज्जत की बात आ जाए ना, चार आदमी आके खड़े होकर कह दे हैं, अगर मेरे घर के ना कहवें ना मेरे तै, मन्नै गाल फिर भी नहीं देनी थी। पर जब मेरे घर क्यां ने मेरे तै कह दी, "वे तेरे मुंह तै हम गाल नहीं सुनेंगे, वो गंद नहीं मचाना कि आगे तै वा दे रही है, फिर तू दे रही, वा दे रही, यो काम मत कर दिए छोरी।" मैं या ए बात रही, घर क्यां की इज्जत राखी, नहीं देऊंगी। अब वीडियो डाल रही है कि मेरे घर आई, पां पकड़े, ये करया, वो करया, तो आज जवाब देना जरूरी था, क्योंकि हर बार, हर समय इंसान का चुप रहना भी ठीक नहीं होता। अब मेरी वीडियो पे तो भाई दो चार अच्छे भी कमेंट आओगे, दो चार ऐसे भी आओगे जिनको नॉलेज ही नहीं है, बात का पता ही नहीं है, कुछ भी बोल कर चले जाए। कई इंसान है जो समझ जाएंगे, जो समझ जाए हैं, या वीडियो उनके लिए है जो समझदार इंसान है। और जो समझदार नहीं है ना, उसको कितना ही समझा ले, वो कदे समझदार बन भी नहीं सकता। अब बात क्या हुई थी, पूरी मैं बताती हूँ। जो कह रही म्हारे घर आ गई, पंचायत ने लेके आई, ये होया, मेरे पां पकड़े, वो पकड़े। पहले बात तो पंचायती कोई नहीं था, वहाँ भाई हैं, ठीक है, श्यामू भाई है, श्यामू खडवाली ने आप जाणो हो, सब जाणो हो। छोटा भाई था, उसमें दीपक भाई है खडवाली का, सारे थे, दो तीन भाई और थे। क्या होता, कंट्रोवर्सी चले रही है, देख रहे हो भाई, हमने तो कोर्ट में डाल रखा केस अपना, कोर्ट के थ्रू मेरे हक में फैसला होगा वो भी मंजूर है, ना होगा वो भी मंजूर है। जब कोर्ट का फैसला होगा ना, एक दिन सच सबके आगे आ जाएगा, कौन गलत था, कौन सही था, आप लोगों ने भी पता लग जाएगा। इसमें तो कई लोग इसे भी होंगे जो इब नहीं समझेंगे, और कुछ ऐसे हैं जो समझ चुके हैं किसकी गलती है, किसकी नहीं है। तभी जब इतनी कंट्रोवर्सी चलती है, कहीं ना कहीं जानकार होते हैं, बात आ जाती है, जी छोड़ो ना इस बात ने, निमटा लो, फैसला कर लो, यह बात वह बात सारी हो जा करे। और म्हारी भी चल रही थी, बाहर तै भी बात हो गई थी कि भई कर लो, कर लो, मैं भई कर लो, कोई बात नहीं, उनने मेरे पीसे देने हैं। हम तो भाई ज्यादातर क्या होगा, फैसला होगा भई मेरे पैसे दुआ दो और भई म्हारा नाम हटा लेंगे, अपने नाम ते बेचो भाई, हम तो कदे मना ही नहीं करते उस चीज ने। भाई जिस नाम के इनने पैसे लिए थे मेरे पे, वो नाम ये यूज करन लाग रहे, ना तो ये नाम ने हटा रहे, उधार में स्टॉक लेकर जा रहे, ना इनने मैं पैसे दिए। भाई मेरे पैसे दुआ दो और ठा के मेरा बोर्ड हटवा दो। भाई जब इतनी नफरत है मेरे नाम ते, भाई फिर मेरा नाम क्यों यूज कर रहे हैं? तो बात होगी, ठीक है, बोले ठीक है बेबे, बात कर लेंगे। अब जब चार आदमी इकट्ठे होते हैं ना, तो उनकी माननी पड़ा करे, ये नहीं कि उनकी इज्जत उतरवा दे। बात होगी थी, छोटे तै बात होगी थी, छोटे ने बात कर ली थी श्यामू तै कि भाई ठीक है, हम बात करेंगे। अरे वो बोले बेबे कोई नहीं, आके जब मामला निमटा है ना, तन्ने छोड़ने पड़े अपने पैसे, छोड़ दे। मैं बोली अरे भाई छोड़ देंगे, कोई नहीं, तम इस चीज ने निमटाओ भाई। जब तमने कह दी भाइयां के ऊपर 4-5 लाख रुपये, के बड़ी बात है, मैं छोड़ दूंगी, छोड़ो इस चीज ने, मन्ने खत्म करो। क्योंकि पता है क्या है, ना तो मेरे बस का भाई रोज रोज गाली देकर रिप्लाई करना कि आज भी गाली देऊंगा, उसका तो काम है डेली का। लाइव आणा उन्ने दो तीन बार, सारा दिन उन्ने बांडना, दो चार वीडियो इंस्टा पर उन्ने मेरे नाम की बनानी। भाई मेरे में ना तो इतनी हिम्मत, ना मेरे बस का, और मेरे तै तो साफ मना कर रखी है मेरे घर क्यां ने, ना मैं यो काम करूंगी। मैं भाई ठीक है, निमटवा लेंगे। तो ये बात चले रही थी एक दूसरे तै। उसके बाद इसका विक्की भाई का फोन आता है, विक्की जो इसका भाई है, भाई मैं भी भाई ए कह्या करूँ, बढ़िया छोरा है, मैं क्यों गलत बताऊं किसी ने, है बढ़िया अगला, बढ़िया इज्जत तै मेरे तै बात करे है, एक दो बार जितनी बार मिला है, बढ़िया इज्जत तै बात करी। जब इज्जत तै बात करी तो मैं उसने भुंडा क्यों कहूंगी? हालांकि या मेरे भाई ने भी गाल देवे, मेरी माँ ने भी देवे, मेरी बाहण ने भी देवे, सब ने देवे। वो कह्या करे ना कि लड़ाई में तो सब कह्या करे, पर उसकी मेरी लड़ाई है ना, इसके भाई गेली थोड़ी है। जब इसका भाई मेरे तै कदे गलत नहीं बोला, मैं भाभी अर कदे गलत नहीं बोली, तो मैं उनको गलत नहीं बोल सकती। उका शुरुआत कित तै होई थी या चीज, मैं बता देती हूँ मोटी मोटी, बहुत बड़ी वीडियो हो जाएगी, शॉर्टकट में थारे तै बता दूँ। अर भाई एक बार जवाब दूंगी, बार बार मैं दूंगी नहीं। विक्की भाई का फोन आया बीनू के धोरै, बोला, "भाई तेरी मम्मी तै बात करवा दे।" बीनू ने नंबर दे दिया मेरा, अक मेरे मामा का फोन आया था भाई, बात कर ले। तो बात करी मन्ने, मखा हाँ भाई विक्की। विक्की बोल्या, "बेबे, राम रमी होगी म्हारी बेबे, निमटा ले चीज ने।" मैं बोली, "भाई मन्ने तो कदे मना ही नहीं की, निमटा लो।" मखा मैं के कहूँ इस चीज ने। अक मैं आऊंगा उस दिन, शायद करनाल जा रहा था। मखा जी भाई, और जब तन्ने बेबे धोरै फोन कर दिया भाई आगे तै, तू मन्ने बाहण कहण लग रहा, तो मैं तेरे तै नू नहीं कहूंगी भाई, अक तन्ने फोन क्यों करया, तू उसका भाई अर मैं क्यों निमटाऊं, तू कौन है? मैं ना, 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 या बात नहीं भाई। जब तन्ने फोन कर दिया आगे तै भाई, कती इज्जत है तेरी पूरी यार सर आंख्या पे भाई, जब कंधो बता दे। ओ नू बोला, "मैं आऊंगा बेबे 2-4 दिन में।" मैं, "ठीक है।" तो यहाँ आगे भाई मिलण एक दिन। तो यो था विक्की भाई था, आंटी थी साथ में, और ये दोनों लोग लुगाई थे। तो बात करी, बोल्या क्यूकर के, मन्ने विक्की भाई तै बता दी सारी। मखा देख भाई, ब्रांच ली ने अपनी मर्जी तै ली, इब या नू कह मेरे पै अंगे तै एग्रीमेंट बनवाया, अंगे तै साइन करवाई, ये करवा वो करवाया। अब या नू कह 40 लाख का स्टॉक फट्या होया दे दिया। मखा भाई खुद बता दे, कती सही बताइए, मैं नू भी नहीं कहंदी तू मेरी साइड बोल, तू बात करिए जायज कती के भाई कोई किसी को 40-40 लाख के फटे हुए सूट दिया करे क्या? किसी पे कोई जबरदस्ती ब्रांच साइन करवा करे? मखा तू बता दे। मेरी दो तीन बात हुई थी तो इन्ने सुनी नहीं, या उड़े तै उठ के भाज गई अपने भाई तै नू कह के तू ए कर लिए फैसला। अर बाहर या खूब गाल देंदी जावै थी, इन्ने के गाल दी, के आ दे सका, तम समझ सको के उम्मीद है इस तै। अब बात या, उस दिन ये आए थे आड़े, वीडियो तो मैं भी बना देंदी इनकी, ये देखो ये हांडैं फैसला कर दे, नू कर दे, क्योंकि ये मेरे शहर में आ रहे थे, सबकी बना देंदी मैं, पर नहीं करना ना यो काम है। ये जबान के काम होया करें के, जब एक आगे तै आदमी आ रहा मेरे शहर में आ रहा, तो मैं उसकी वीडियो गेरूं बना के, कित के जबान रहगी फिर या मेरी, के इज्जत रहगी, के आदमियां का के रह गया, कुछ भी नहीं रहंदा। आया, मन्ने तो किसी आगे जिक्रा भी नहीं करा कि म्हारी बात हुई, ना मन्ने कोई वीडियो डाली, नहीं तो मेरे धोरै के फोन कोनी है। मैं नी चार बात बना के वीडियो डाल देंदी के देख इसका भाई आ था, मेरे तै नू कहवै था, 70 बात बना देंदी मैं भी, के जावै था, पर क्यों बनाऊं? ये बात होया करे के जब दो आदमी आगे तै बात करण आवे तो उनकी इज्जत रखी जा करे, ये काम ना हो करदे के वीडियो काढ़ काढ़ के गेर दो, उनके फोटो ले लो, उनके स्क्रीनशॉट ले लो। ठीक होगी बात भाई, इन्ने नहीं सुनी। विक्की भाई बैठा म्हारे धोरै, घंटा सारा हम बैठे थे, आंटी बैठी थी ना, आंटी ने कोई गलत बात करी मेरे तै, ना विक्की भाई ने करी, बहुत इज्जत तै बात करी भाई। उन्ने जो बात होगी मैं कहूंगी, मैं झूठ नू नहीं बोलूंगी कि इसका भाई मेरे तै गलत बोला, अगला नहीं बोला भाई, कती इज्जत सर बात करा अगला, और इज्जत सर बात करी थी। चले गए, वो बोला, "बेबे ठीक है, बता दियो।" मखा भाई तू देख ले, अगली सुणदी भी कोना, उठ के भाज ली। भाई बोला, "बेबे हम तो नू चाहवे हैं, अक दो आदमी मेरे तै भी कहवे, नून तै भी बात आ भाई, ये रोज की गाली गलौच हो रही है, बढ़िया नहीं लगता।" मैं बोली, "भाई इस्से कारण मैं भी तेरे तै मिलण आई थी, और इस्से कारण भाई जो इन्ने म्हारे पैसे भी देने, मैं वह छोड़न ने भी तैयार हूँ, ताकि ये चीज खत्म हो जाए।" रोज की कंट्रोवर्सी भाई, विक्की मखा नून कोई से का नून नुकसान हो जाए, उरे ना हो जाए। थारे बरगे, म्हारे बरगे कुछ आदमी इसमें ऐसे फंस रहे हैं। मखा भाई ब्रांच ली, अगली अपनी मर्जी तै आई थी, तेरे तै कौन सा पूछ के आई थी? पर बात ये हो जाए ना, जिसकी छोरी गलत बोला, कल ना उस भाई तै तो कहंदे होंगे ना जाके के भाई देख तेरी बेबे कितनी गलत बोल रही है, आड़े घर क्या की आड़े मरा जाए। अर मखा भाई इस्से कारण जब तन्ने आगे तै फोन कर दिया, मन्ने उस्से टाइम कह दी थी कि भाई तन्ने फोन कर दिया, तेरी इज्जत सर आंख्या पे है, मैं तेरी उतारू कोनी भाई कती भी। जुकर तू कहंदा भाई कर लेंगे, पर भाई जायज बात, जो जायज होगी। देखो नाजायज तो मैं भी नहीं कर पाऊंगी, जो जायज होगा। थोड़ा म्हारी बात हुई भाई, चला गया। विक्की बोला, "ठीक है बेबे, बता देंगे, देखते हैं जुकर के होगा।" मखा भाई ठीक है। उसके बाद फिर उस्से दिन मेरे धोरै आया छोटे का फोन, बोला ना बेबे एक बार क्यूकर के होया जीजी? मन्ने बता दी, मखा भाई या बात हुई थी सारी, और उन्ने तो सुनी नहीं, वा तो चली गई। मन्ने तो कह दी थी भाई कि चलो निमटदी हो ना चीज निमटा लो भाई, जो इन्ने म्हारे पैसे देने हैं मैं तो वह भी छोड़ दूंगी, छोड़ो चीज ने, कोई बात नहीं। गए मेरे, मैं नू सोच लूंगी मेरा और नुकसान हो गया थोड़ा, पर या चीज खत्म हो जाएगी। वो बोला फिर वह के बोले? मखा भाई उनने तो सुनी नहीं, विक्की भाई तो देखो के करा, उनने तो बतेरी कही बेचारे ने, मैं अगले के बारे में नू कहूं, मखा भाई नहीं सुनी उसकी। अक अच्छा, बोला ठीक है जीजी। फिर कुछ टाइम बाद ना मेरे धोरै छोटे का फोन आ के, "बेबे नू कर, कल रोहतक आ जाओ, अर एक बार और भाईचारे में हम चाल पड़ेंगे, मैं उड़े तै श्यामू भाई नै बुला लूंगा और एक बार और भाईचारे में ना बात करके देख लेंगे कि भाई देखो ये चीज है, रोज के रोले रबदे, गाली गलौच अच्छी नहीं लगती, इस चीज नै खत्म करो। थोड़ा बहुत नून नुकसान खा लो, थोड़ा बहुत नून खा लो, राजीनामे में तो ये होया करे, इन्हें खत्म कर दो इन चीजां नै।" मैं बोली, "भाई मन्नै तो विक्की भाई आया था, उसतै भी मना नहीं करी। मखा भाई इन पै कोर्ट में हमने केस कर रख्या है, अर भाई जो मेरे पैसे हैं, राजीनामा तो कोई नहीं, मैं तो पैसे भी छोड़ दूंगी अपने, और जो कोर्ट में केस चल रहा भाई, मैं तो भी ठा लूंगी। और इसतै ज्यादा के होया करे?" बोला छोटा, "बेबे ठीक है, हम एक बार कह लो और भाईचारे में बात कर लेंगे, तू आ जाए।" मैं बोली, "ठीक है।" हम चले गए उड़े तै, छोटा भाई आ गया, श्यामू वो खड़वाली था, श्यामू भाई, अर भाई एक था दीपक भाई, अर दो तीन जने और थे वहाँ, तो चले गए। तो जब वहाँ जान लग गए तो बीनू बोल्या कि ये तो उनके घर का रास्ता है। मन्नै छोटे की गाड़ी रुकवाई, मैं बोली, "भाई छोटे किंघे जाओ हो?" बोल्या, "बेबे उनके घरां कल मन्नै बात करी थी, उन्होंने बोले घरां जे।" मैं बोली, "भाई मैं घरां नहीं जाऊँ, देख और बात सारी, क्योंकि मन्नै भाई यकीन नहीं है अगली का। मैं आज उनके घरां जाऊंगी, के बेरा के बात हो है, अगली वीडियो बना ले, कुछ बना ले या कुछ भी कह देगी।" छोटा बोला, "भला हम रहे गेल्यां, नू थोड़ी करा।" मैं बोली, "ना भाई, तम को, पर अगली का यकीन कोन्या मन्नै।" फिर छोटा मेरे तै बोला, "बेबे हम जा आओ पहले, तू फिर हम तेरे तै बता देंगे जुकर भी होगा।" मखा भाई तम बात कर आओ, थारे ऊपर छोड़ दिया है, फैसला ऐसा कर लो भाई कि ये चीज निमट जा, मखा खत्म हो जा, रोज रोज के गाली गलौच मन्नै अच्छी नहीं लगती। बोला, "ठीक है।" तो हम उड़े थे भाई, हम खड़े थे, मखा भाई बता दिया, आधे पौन घंटे पीछे मेरे धोरै छोटे का फोन आ, बोला, "बेबे आ जा, आड़ै घर आ जा।" मैं बोली, "भाई मैं नहीं आऊँ, देख कती भी, मैं कती नहीं आऊँ।" मखा ना मन्नै इसका यकीन, मैं नहीं आती कती भी। या अगली के बेरा के कह दे घर आए ओड़ का। फिर श्यामू बोला, "ए बेबे हम बुलान लग रहे।" बोले, "जब तेरे भाई तन्नै बुलान लग रहे, हम तन्नै नू थोड़ी आ के आड़ै बुलावांगे, उए बुला रहे, बे तू म्हारे कहे तै भी नहीं आओगी।" देखो के होया करे, आप भी समझदार हो भाई, जब भाई आगे तै बुलावे हैं और अगले खड़े हैं भाई, वे किस खातर खड़े हैं? एक बार बताओ, उननै के इसमें कुछ मिल तो आ रही है? वे नू चाहवें कि भैया रोला खत्म हो जावे, रोज की गाली गलौच, कोई ना कोई किसी का रिश्तेदार निकल जाए, दोन तै कहवें, दोन तै कहवें कि भाई यो के हो रहा है, इन्हें खत्म करवा दे। मैं बोली, "दे भाई, हूँ तो माऊ नहीं है कती भी, पर भाई तमने कह दी बेबे आ जा।" तो उनके कहने पर गई थी, उनके विश्वास के ऊपर। भाई नै कही, मैं उनकी बात नहीं टाल सकती। जब हम इनकै गए थे, विक्की भाई भी उड़े था, इका भाई है जो, श्यामू भाई भी था, दीपक भाई भी था, छोटा भाई था, छोटे गेला दो जने आ रहे थे, वह भी थे, दो तीन भाई श्यामू और गेला भी थे, एक आंटी बैठी थी, सारे थे, यो थी, इसके घरवाला था, एक छोरी शायद इनके पड़ोस की जो थी, इतने आदमी थे। वीडियो बना रखी होगी, फोटो या खींचने लाग रही थी। अर भाई सारे की वीडियो डाल दे, मैं तन्नू को सारी सच्चाई सबके आगे आ जावे। सारे की वीडियो डाल दे, उड़े के बात हुई के थी। फिर भी हम इनके बारने आगे जाके मैं बीनू तै बोली, मखा भाई मैं नहीं जांदी रे, भीतर जा, तेरे मामा रहे हैं, तू जाके बात करे भाई, मैं नहीं जांदी। बीनू और भीतर आए, फिर उननै कही होगी भाई बुला लियो, मेरे तै बोले फिर ए आ जा, जब हम बार बार कहन लग रहे तू म्हारी नहीं मानेगी। तो एक बात बताओ, जो इंसान म्हारे फैसले में उठ के जा रहे अपना काम छोड़ के अगले, के उन धोरै काम कोन्या है? के तो उननै मेरे तै मिलत वारी है, के अगले तै होगी? सिर्फ नुए तो जा रहे हैं कि जो गाली गलौच रोज की हो रही है, यो गंद उतर रहा है, नून तो हो रहा है, जो भी हो रहा है, चीज खत्म हो जाए। जो हमने बुलान लग रहे, क्या मैं उनकी इज्जत ना रखूं या कड़का खड़ी हो जाऊं? क्यों भाई, क्यों जाऊं मैं अगली के घरां? गई भाई अर की इज्जत रखण खातर। उड़ा बात होई, वही बात इनकी जाए पाछे, इसके घर आले की, इसकी भी। बदतमीज भी बोली है मेरे तर, वीडियो लगा देगी, वीडियो में पता भी लग जाएगा कितनी बदतमीज बोली। इसने फोटो फाटो भी खींच रखे हैं, या कहवा ना मैं सारी वीडियो भाई सारी ये लगा देगी, फिर सच झूठ सबके आगे आ जाएगा। इन्हें वही बात करी, 40 लाख के फटे हुए सूट, म्हारे इतना घाटा, उतना घाटा, ये चीज, वो चीज, म्हारे ये दे दो, 2 लाख बोर्ड के दे दो। 2-2 लाख में किसी के बोर्ड बण्या करें? मन्ने भी अपना बोर्ड बनवाया, 30,000 का बनवाया। 2 साल इन्हें नाम यूज करदे ना हो जाएंगे, उस नाम के भी उल्टे मेरे ते पीसे मांगे हैं। बोर्ड के यहाँ मांगा, 40 लाख का स्टॉक ही है, बेरा नहीं है तो इनने तो करोड़ा रुपये गणवा दिए। इनने कोई भी बात जायज नहीं करी, जो होया करे ना फैसला करवाने की, के बात भाई जायज है। भाई ने पूरी कोशिश करी भाई, इसके भाई ने भी करी, उन्हें बतेरी कही, "बेबे निमटा लो इस चीज ने।" भाई ये लोग लुगाई नहीं मानते, इनका आ रहा है लालच, रियलिटी है, कहूँ या बात कति लालच आ रहा है इनका, ये उस चीज ने निमटाना नहीं चाहते। ये नु सोचा अगली पे 50, 60, 70 लाख रुपए जितने खसोटे जा खसोट लो। क्या नाम के दे दूं भाई मैं इन 50-60 लाख रुपये? बता क्या नाम के दे दूं? इन्नै कोई भी जायज बात नहीं करी। जिन्नै नु कहा पंचायत नै लेकर आई थी, पंचायती आए थे। क्यों भाई, अगर चार लोग किसी के उसमें उठ कर चले जाएं, किसी के उसमें, तो उसमें पंचायती और ये बात भाई, उनको भी गलत बोलने की इसको क्या जरूरत है? तो ये बात उड़ै होई थी सारी, ठीक है। उके बाद भी विक्की भाई ते भी बात होई थी, सारी होगी थी। मन्नै विक्की भाई ते एक बात कही थी, मैं देख भाई विक्की, इसा ए मन्नै अपणा भाई है, इसा ए तू है ना भाई, तू मेरे ते कदे गलत बोल्या भाई। मैं ना यो जो फैसला करण नै मैं किस लिए तैयार थी भाई, मैं घाटा भी खाण नै तैयार थी। किस लिए के भाई कदे मैं रोहतक आ रही हो, तू पानीपत आ रहा हो, इसा ना हो इस लड़ाई झगड़े में के भाई आगे तो मन्नै तू दिख्या, तन्नै मैं दिखूं, हम बोलण जोगे भी कोना रहवें। देख के करया था भाई, इन चीजां नै खत्म करने के लिए। उन्नै भतेरी कही इन तै के कर लो, नहीं मानदे अगले, ना मानदे तो मत मानो। और जब या रिकॉर्डिंग गेर रही है, ये आए, वो आए, वो आए, भाई मैं तो ये कहूँ के सारी लगा दे। उड़ै लाग रही थी या फोन लेकर, फोटो भी खींच रही है, फोटो फाटो या पे दिखा देगी थारे तै, उड़ै मेरी बैठी होई के मैं ग्रीन सा सूट पहन रही हूँ, वो करके फोटो फाटो या खींचण लाग रही है, उड़ै इन्नै सारे काम करे हैं। तो मैं तो नू कहूँ भाई, या सारी रिकॉर्डिंग चला देवे, ठीक है, सारी चला देवे। देखो भाई, भाई अर गए थे उठ के, मेरे उसमें गए या जो उन्नै मेरे पंचायती बतावे है या जुकर भी गए, वह गए थे। और बढ़िया बालक हैं, इज्जतदार बालक हैं, कोई ऐरे गैरे नहीं है। वह बात होया करे इज्जत बेइज्जती की। इब मैं इस गंद पर उतर आई, कल नै श्यामू भाई है, वो मन्नै बेबे कहवाया, छोटा है और कोई है। कल उन तै दो आदमी नू कहवां, रे तुम उस परी रानी के फैसले में गए थे, वा इतना गंद बोलण लाग रही, तो उनकी के इज्जत रहोगी उन भाइयां की, के इज्जत रहोगी? कल ना कोई मेरे भाई धोरै म्हारे घर आ जाकर नू कह दे, अरे तू उसका भाई है, उस तेरी बेबे नै के गंद मचा रख्या। इब कोई कह देगा, कोई एक आदमी तो कह के दिखा दो कि मेरे मुंह तै एक भी गलत वर्ड एक भी निकला हो, मन्नै इन तै कोई इसी तै गाल दिया, इन्नै कसर नहीं छोड़ी। ए चलो ब्रांच ले ली थी, ये तो कति मेरे सिर पे कूद गई। रोजे गाली, रोजे गलोच, लुटेरी पुटेरी, बेरा नी के के, के लूट लिया इनका। सूट लेकर गई, यानी मर्जी तै लेकर गई। तो ये इतनी बात बना, और मैं जितनी भी कहूंगी ना भाई, कितनी भी कह लो, समझदार लोग समझ जाएंगे। कोई किसी के, इब तो कदे नू कह सूट लको लिया करदी, कदे नू ले जाया करदी। इब तो ये इतनी बात बनावे हैं, इतनी बात बना, जब मैं सूट लको लिया करदी, तो फिर ये 40-50 लाख के ले कित गए? इन्ने की जबानी है, आपे तो ए नू कह सूट लको ले थी, फिर या नू कह दे मैं इन तै जबरदस्ती सूट दे दूं थी। इन तै कुण जबरदस्ती दे देगा सूट? इसके बोल तो लग गए हैं। जो घरां 10 आदमी पंचायत में बैठे हैं, जो लुगाई उनकी लुक कै वीडियो बना सके, उनकी फोटो खींच सके लुक लुक कै, क्या उस पे कोई जबरदस्ती साइन करवा सके उस लुगाई पे? के उस लुगाई तै जो लुक कै फोटो खींच गई, पता भी नहीं लग गया किसी नै, उस लुगाई तै कोई जबरदस्ती सूट दे सके है? आपे सोच लो या बात। अरे भाई गई थी, कती नहीं नाटदी, गई थी। भाई अर नै कही बेबे आ जा, अने भाई अर की इज्जत खातर गई थी। जब उननै कही अगला की इज्जत नहीं तार सकती, उड़ै बात नहीं बनी, कोना बनी, अगली बोलण लारी बोले जाएगी। अरे इब करना भी कोनी भाई फैसला, इब ना करना मन्नै, इब मैं करदी भी नहीं ना, जितना गंद बोलना बोलो, इब फैसला कोर्ट करेगा। ओ हमने मंजूर होगा, मेरे हक में होगा जब देख लेंगे, ना होगा जब देख लेंगे। फैसला करण इसलिए गई थी कि भाई जो ये गाली गलौच है ना रोज का, यो बुरा हाल हो रहा भाई, म्हारे बस की कोनी है चीज, म्हारे बस की कोनी, ना मैं डेली इनका रिप्लाई दे सकती, ना मैं गाली गलौच कर सकती। मन्नै अपने काम तै मतलब ना। ये चुप हो बोलेंगी, ये इब्बी भी बोलेंगी, मेरे नाम का ही इनका दुख, मेरे ही बोर्ड नै यूज कर रहे, मेरे नाम तै वीडियो बना, परी रानी सूट, परी रानी सूट। भाई जब इतना दर्द है तो मेरा नाम यूज क्यों करें? अर या नू कह ना पीसे दे रखे, पीसे तो कित दिए, वहाँ रख तो लिए पीसे, पक्के बिल रहे उनके जो यहाँ लेकर जा रहे, सारे प्रूफ रहे, रिकॉर्डिंग रही, सब कुछ रहा। पर मान्नै कुण अपनी गलती, मान्नै तो कोनी या, वो एक आ रहा है जिसका, जो 10 आदमियां की नहीं मानती हो ना, जो 10 आदमियां की नहीं रखा, वो कोनी रखा किसी की भी। कोशिश करी थी भाई उन भाइयां नै, भाइयां के ऊपर मैं गई थी, मैं नाटदी नी कहण पे भाई, इनकी बात नहीं उड़ै म्हारी बात बनी, ना बन सकती भाई। अरे गंद जो इन्हें बोलना है, या वो क्लिप लगा रही है रिकॉर्डिंग में, जो जो बात बना रही है, जब वीडियो तो तू उड़ै लुक लुक के पूरी बना रही है, फोटो भी खींच रही है, पूरी ए ला दे स्क्रीन पे, सब देख लेंगे अपने टीवी में के क्यों होया था, क्यों छोड़ रही हो चीज ने, और मन्ने मन्ने क्यों दिखाओ, सारयां ने दिखा दे उड़े जो जो बैठे थे, हमने क्यों दिखावे है, सब ने दिखा, सब ने बेरा भी लाग जाए। किसे ने सही कही बात, जै ते एक बड़े छोटे ने बात कही है कि लुगाइयां की किसी पंचायत, जै ते कही छोटे बड़ा ने बात है। लोग ये हरकत कर देंगे कि घरां जायोड़ा की कोई 20 आदमी, 10 आदमी पंचायत में बैठे हैं, लोग हरकत करेंगे या फोटो खींच ली, ये कर लिया। जब ये तो कहा करे कि लुगाइयां की किसी पंचायत, लुगाइयां में बुद्धि ना होंदी, जबान कोनी। अक जब उड़े एक जबान होगी कि आज की जो बात होई भाई बाहर नहीं जानी चाहिए। यार इसने चलाक ने देखो, उन गयोड़ा की भी ने इज्जत ना राखी, ना फोटो खींच लिए लुक लुक के। ये पंचायत की बात होया करें के, पंचायत की बात थी के? हम भी खींच लेंदे फोटो, मैं भी खींच के स्क्रीन पर लगा देती फोटो, के जाओ तो उसमें। बात होया करे जुबान की, इज्जत राखण की। और सारा की ये चला दे वीडियो, म्हारी म्हारी क्यों चलाओ, सारा की ला दे, सब की ला, जो जो भाई जा रहे थे उनकी भी ला, जिन्ना तू उनका नहीं है। पंचायतिया की गाड़ी खड़ी थी, पंचायती आए थे, भाई थे वहाँ मेरे, और तेरे भी भाई लगदे होंगे मेरे ख्याल तै। पंचायती थे वहाँ, पंचायती थे। हर किसी की इज्जत उतार दिया कर तू, किसी एक लोग की इज्जत तने करनी सीखी है के धरती पे, किसी की तो राख ले। अरे भाई बोले जागी ना, हमने कोई फैसला करना, सारे डाल की देख ली, छूट दे ली न तै सारे डाल की, मां चल हम पैसे भी छोड़ देंगे अपने, भाई हम अपना केस भी ठा लेंगे। हर तरह ते मेरा घाटा उस चीज में। और ये वाहियात की बात करती रहे आड़े, ये चीज फेक आईडी बना रही, नू बना रही है। एक वीडियो में भी कवे थी या, अक मैं फेक आईडी बना रही हूँ, अने बालका के नेम करे थी या, साबित कर दो मेरी फेक आईडी है। भाई, ये बात मन्ने बतानी थी, जो उड़ा होया, जो भी होया। रोज रोज ना तो मेरे पर गाली गलौच, ना मैं भाई उन चीजा का रिप्लाई दे सकती, ना मेरे बस का। गए थे, मन्ने बता दी, मैं झूठ बोलूं, मैं नहीं गई, क्यों गई थी, के बात थी, वह सारी थारे तक बता दी। और ना भाई मैं गाली गलौच करूं, कती भी नहीं देऊं मैं। या दे लेगी या गंद, और मैंने कोई इतना बकेगी या देखते रहो, इसकी सुनते रहो, मैं नहीं सुनया करदी। मेरे ते तो बताई है कि वह नू बोली, नू बोली, मैं तो नू करूँ, मेरे धोरे ना भेजो। व्हाट्सएप पे वीडियो भेज रखी थी इसकी दो तीन, मैं दिखाने लगे, बोला देखो आपके बारे में, मखा मेरे ते ना दिखाओ बेबे, मैं तो हाथ जोड़ूं। यो गंद का यो मैं नहीं कर सकदी है काम, या बकरी मेरे बस का कोनी। मैं तो बकन लागी ना, मेरे भाई हरियाड़े आके मेरा टिटुआ दबा देंगे, नू कहेंगे हमने तेरे ते मना करी थी, तू के कर रही है? और के इज्जत उन भाइया की रह जाएगी जो मेरी गेला खड़े होकर गए थे? मैं कल मेरे ते के कहूंगे, आ कहे बेबे या इज्जत राखी, तू के गंद बक रही है? भाई मैं नहीं बक सकती, मेरे ते ना दिखाओ। तो भाई जो उड़ा बात हुई, जो सच थी वो मैंने बता दी। भाई बिना जो बकना है या बके जाएगी ना, तो मैं रोज रोज रिप्लाई दूं, मेरे बस का कोन्या। या अगर नून तवा बोलेगी उरले कान ते मैं बोलूंगी, भाई मैं नहीं बोलूं। एक बार थारे ते जो सच होया था बता दी, क्यूकर गए थे, के करण गए थे, के बात हुई, के ना हुई। इब या इस वीडियो के मैं 70 आगे झूठ बोलेगी, बोल ले जाऊं, कुछ बोल लो भाई, मेरे बस का तो है नहीं। और इस कारण ही हम इस चीज को खत्म करना चाह रहे थे। मैं चलो कोई बात नहीं, हम थोड़ा घाटा खा लेंगे इस चीज में, कोई नहीं है, चीजें खत्म हो जाएंगी। ऊपर तो वो देखा होगा भाई, धमकी आ रही है, बेटे तै आ रही थी, इसमें उसमें भी बोल लिया, हैं, छोरे ने धमकी आ रही है जान तै मारण की। माँ वीडियो बनान दी हांडे, क्यों भाई? ये वीडियो बनाना छोड़ दे, काम छोड़ दूं मैं अपना, मतलब काम छोड़ दूं। इसने उस दिन भी मैंने हफ्ते 10 दिन पीछे वीडियो बनाई, स्टॉक आ रहा है और भी काम है भाई, काम तो काम होता है, काम को मैं कैसे छोड़ दूं ना। जब फटाफट मेरी फोटो लगा के, ये देखो इस लुगाई के ड्रामे के, जिसके छोरे तै धमकी आ जा वा माँ वीडियो बना सकती है, क्यों अपने बालकां ने भूखे मार दूं मैं? तू वीडियो नहीं बनाती, तू 5-6 घंटे लाइव में बर्बाद करे रोज बोल बोल के, अपने गंद बोल बोल के। वो काम तो ना करती मैं तेरे की तरिया, गंद तो ना बोलती। काम करना छोड़ दूं अपना, कदे कुछ कदे कुछ, डेली की बात हो रही है भाई। और इन बातां को खत्म करने के लिए, सिर्फ यह बातां के लिए खत्म करने के लिए उड़ा गए थे। यह बात हुई भी, बात नहीं बनी, बात खत्म। बस यह बात थी, मैंने बता दी भाई। हर बार भी इंसान का चुप रहना ठीक नहीं होता। और मैं इब भी कहूँ या बात, भाई मैं गाली गलौच नहीं करूँगी। वा मन्ने रांड रूंड बेरा नी 70 उन्ने मेरे खसम बना दिए। मेरे कोई भाई हो उनने भी वा मेरे लोग बनावे, कोई ऊँ मेरी गेला बोल पड़ा उनने भी, मतलब उसकी वीडियो तम जो देखो देखो ही हो, एक भी वर्ड उसके मुंह से ऐसा नहीं निकलेगा, हर किसी ना पता लग रहा। तो भाई मैं काम करूँ हूँ, रोटी बनाऊँ बालका की, आई थी शॉप पे, तभी रोज का काम, अपना तो काम पे ध्यान है। कहे जाओ जो कहना, जिसकी जैसी सोच वो ऐसा ही बोलेगा। भाई इनने नहीं निमटाना, इनने नुए गाली गलौच करना है, इनने जायज बात एक नहीं करनी। तो मैं नू कहूँ, छोड़ो भाई उस चीज ने।